जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। राजमनी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ। तो संगवारी हो, आप मन कैसे ह बताहा जरूर। हमन सब बढ़िया हन संगवारी हो, स्वस्थ हन, मस्त हन। और हमार घर सब्जी भूंजत हव त खरखरात हे संगवारी हो। अउ हमर घर ह आज सुन्ना हो गए हे कहि कहत हव, काबर के अम्मा मन तो कल के चल गए हे कश्मीर, है ना, ट्रेन चढ़ गए हे। आप मन पिछले वीडियो में देखे हव। अउ अभी मैं ह, मतलब, चाय नाश्ता बनाए हव। अउ आज हरे 1 नवंबर हरे संगवारी हो, 1 नवंबर के हमर छत्तीसगढ़ स्थापना हो रही संगवारी हो। तो आज के दिन ला छत्तीसगढ़ स्थापना दिवस के रूप म मनाए जाथे, तेकर वजह से लइका मन के भी आज छुट्टी दे हे संगवारी हो। तो एमन खावत हेवय रोटी ये दे, अचार म खात हे, नींबू अचार म, ओकर फेवरेट हेवय, बहुत पसंद करथे। अउ नानी ह संगवारी हो गइस हेवय अपन कुडू डन गए हे संगवारी हो, किराया लाहूँ कहिके गिस हेवय। अपन कुडू डन के घर ला किराया म देथे ना, तेकर वजह से। त मैं ह अभी बनात हव संगवारी हो आलू बड़ी के सब्जी, ये दे सोया बड़ी, अउ थोड़ा से बनात हव संगवारी हो, काबर के आज मैं हर हवा करवा चौथ के उपास। त संगवारी हो, आप मन कैसे कैसे मनाहा, अउ का का लय दे हा, शॉपिंग करे हा करवा चौथ बर, का स्पेशल करे हा, ओकर वीडियो जरूर बनाहूँ अउ बताहूँ संगवारी हो, अउ मोर कमेंट बॉक्स में भी बताहू, है ना। त मैं अभी किचन में हव संगवारी हो, खाना बनात हव, अउ नानी ला लेके गए मोर पतिदेव ह छोड़े बर, है ना। त वो ह शाम के आहूँ कही संगवारी हो, कुछ चीज हमन ले देनी हन, यहाँ तक के हमन मेहंदी उहंदी लाए हे, रात कन के लाइस हेवय, त मोर नींद लगत हे, त मैं सो गए हव संगवारी हो। त अभी बिहनहा के टाइम हरे, बिहनहा बेरा हरे संगवारी हो, त मैं ह रोटी बनाए हव, ये दे हा, एमा हवय रोटी ह, अउ सब्जी बनात हव, काबर के मोर मयारू जी ह अभी रोटी नइ खाए हे संगवारी हो, नाश्ता नइ करे हेवय। नानी ला छोड़ के आही, ओकर बाद फिर खाही। तब तक से मोर सब्जी बन जाही, त सब्जी म खाही संगवारी हो। लइका मन अचार म खाइस हे। हो गए दोपहर के टाइम, अउ मैं ह चौक कति जाहाँ कहिके कहत हव, मतलब करवा उरवा लेहाँ कहिके, त ओदे ले आइस हेवय, ओकरे बर एदे थोड़ा से तैयार होए हव। कोई आए हेवय संगवारी हो, तेकर बर मैं ह बनात हव चाय। अउ भूख म पुट पुट लगत हे, अभी ले 1 बजे हे, अभी अभी पूरा दिन बचे हे संगवारी हो। ये देखो चाय चढ़ाए हव मैं ह दोपहर कन। अउ नानी ह अभी तक ले नइ आए संगवारी हो। जनिया कन ले अभी मैं संझा कन आप मन से मिलत हवं। अउ ये दे नानी ह आगे घर, भुखाए आइस हेवय। अउ एला छोड़ के आगे रहिस हे, अउ अपन ह पिए खाए अब सो गए संगवारी हो, लइका मन सो गए हे। अउ बेचारी ऑटो चघ के आइस हेवय, अपन कपड़ा उपड़ा ला, गरम उरम कपड़ा मन ला लाइस हे। घर के लाए हैं। हाँ। हाँ। थक गए हे ना नानी? हाँ। बिहान के गए रहिस बिना खाए, दे। रोटी तीन खजोरे रहिस हे ना। हाँ। खाए हे कुडू डन में। हाँ। तो ये देख कप लाए हे, अपन घर में लेके रखे रहिस हे चीनी के, कॉफी वाले। हाँ। लाए हे। अउ सब झन सोए हेवय अउ खरीदारी करे बर अभी कुछु संग भेंट नहीं हे। अब ये दे लगात रहे अटर जटर, नहीं बना कहिके मैं मिटाल दे हव, ये दे अभी लगाए हव सोझे। हाँ। है ना? हाँ। हाँ। तो अभी सांझ हो गए हे, बादर आ गए हे संगवारी हो, कतका बेर आज चांद निकलही, बादर आ गए हे। बादर मन निकले हे। कहाँ छुप जा है। नहीं। ओइसने छुप छुप के निकलथे। हाँ, तब परगट निकलथे, त हवा पियात हे। हाँ। देख ना, सोए कुछ काहीं ले, के बर भूख लगत हे अभी ले, अउ अभी बस जगा दे भाई, वो सोए सोए नहीं जागे दे भगवान। हाँ, तो सो नहीं जगाबे त अपन परे रही। वही गुन के ना, मैं तो सोच डरे हँव, पर सब तेकर तो पीही के रहे हे। ठीक है, अब अतका बेरा होगे नहीं आवत हे, त मैं जान डरे। हाँ। हाँ। अलहन होगे। हाँ। का करी? ते जेमा डाले हस अपने नहीं दू ठन। हाँ, ऊपर तो डाले हस दू ठन, हाँ, ऊपर बने दिखत हे, हाँ। तइसने ये दू ठन डाल ले। देख, इला हेरा। देखत सुधार। देसना ल खोजे हो, सब ल धरे हे, चाट हे इसने। अब कौन लोग मड़ा पाए, खोज डरे नहीं पाए, नहीं पाए। ये देला, एला हेरे हो, इसना ला। हाँ। अउ ये देसना ला डाले हो, ऐसे कह के खोजे हो। हाँ। अउ हवा चाट हे, एक ठक ला। हाँ। डारे हे ते कोलम, ओला धरे हे ते मिल नहीं गठरी म देकर। अब आज नहाए नहीं नानी हे। नहीं नहाए, हाँ। बेरा हो गिस ते तिले आप ले कहाँ नहाए? हाँ। ओकरे घरे घूमन ना। हमर घरे, हमर पीछू के ये दीवाल में। हाँ। हाँ। हाँ, मैं का कहा था, वो ओकर घरे। न है, हाँ, हाँ, हाँ। त आप मन से बाद में मिलहूँ संगवारी। अभी रात हो गए हवय, मैं खाना बनाए बर किचन में आए हव। मैं बनाए हव संगवारी हो, मिलजुल के बनाए हन। अभी मैं मशरूम के सब्जी बनाए हव संगवारी हो, अउ खीर अभी एदे बनात हव। बहुत ज़्यादा लेट हो गए हवय। यह खीर हे, मैं चढ़ाए हव, यह मशरूम के सब्जी हे संगवारी हो। अउ बनाए हव एदे पूड़ी थोड़ा से, काबर कि मोर बाबूजी आइस हे संगवारी हो। अउ यह तो पूजा बर लगही है ना, अउ ये मिठाई लाए तेन ह वइसने ही पड़े हे दे। त अभी मैं ह रेडी उडी नहीं होय संगवारी हो, 7 बज गए हवय। अब भूख प्यास के टाइम हो गए हे, पेट ह सुक सुक करत हवय भूख म। अउ साड़ी उड़ी ले बर गए हन, त मैं वीडियो वीडियो कुछ नहीं बना सके हव संगवारी हो, नहीं बनाए हव अउ नहीं ले हन संगवारी हो, बहुत ज़्यादा लेट हो गए रहिस, टाइम हो गए रहिस हे। त संगवारी हो, अभी मैं ह रात के मिलत हव, कट्ठी तैयार होए के बाद एदे साड़ी उड़ी नहीं ले हव, पुराना साड़ी पहने हव संगवारी हो। बहुत ज़्यादा लेट हो गए हवय, 8:30-9 बज गए हे संगवारी हो। अउ मोर सेल्फी स्टिक में रखे हव, देखव किचने में हव, अउ पूजा करबो अभी संगवारी। तो पहले ही मैं पोछा वगैरह कर चुके रहे संगवारी हो, खाना बनात हे समय। तो मोर पति देव भी बहुत ज़्यादा हेल्प करिस हवय। तो संगवारी हो, मैं सोचत रहे कि मैं बहुत अच्छा से वीडियो बनाहूँ करके। देखो, मैं यहाँ तैयारी कर चुकी हूँ, मस्त करवा माता सजा डले हूँ संगवारी, शंकर भगवान, लक्ष्मी माता और करवा माता ला। देखो, दिया वगैरह सब जला चुके हूँ संगवारी हो। तो देखो, सब में मैं यहाँ अलता वगैरह, सब सिंदूर उंदूर लगात हूँ सब में संगवारी हो। फिर पाठ पूजा पढ़हूँ, करवा माता के पाठ पूजा ला पढ़हूँ संगवारी हो। तो पढ़े शुरू कर चुके हवं मैं ह। अउ बगल में बैठे रहिस नानी, ओकर वीडियो नहीं आ पाए संगवारी हो। अउ कोई नहीं रहिस संगवारी, मोर पापा जी आए रहिस हवय ना, तेन ला खाना उना देत रहिस मोर मयारू जी ह, तो वो लइका मन सो गे रहिस हवय। अउ मैं सब करवा माता के सब कहानी ला पढ़हूँ संगवारी हो। अउ मैं सोचत रहे हूँ कि मोरे साथ ही अइसना काबर होथे। पहली तो साड़ी नहीं लेवाइस संगवारी हो, ओकर बाद फिर वीडियो भी नहीं बनिस संगवारी हो। जो पति देव ह चंदा मामा देखे ओ जात व्रत तोड़थे ना, ओ वाले वीडियो ह नहीं बन पाए। मोर बहुत ज़्यादा अखरत संगवारी हो, बहुत पछतासी लगत हे मोला। तो अइसना मोरे साथ ही काबर होथे गलत, ऐसे कहिके सोचत रहे बहुत कुछ। तो संगवारी हो, बीच बीच में तेल वगैरह हम डालत रहे मैं दिया मन में, मोर पूजा हो गई, फिर आरती भी करत हूँ संगवारी हो। तो वीडियो ह स्किप होइस हवय, अउ मोला लगिस कि वीडियो चालू करे हव अउ वीडियो बंद हो गई संगवारी हो। हाँ, पोछ ले ना मोला। त बहुत टाइम हो गए संगवारी हो, अकेला एदे करे हवं, एमन एदे नानी बैठे रहिस हे, सुनत रहिस हे नानी। हाँ। लइका मन सो गए हवय। अब बहुत ऊपर चघ गे हे चांद ह, अउ अंधेला हे एदे आंगन ह, अंगना पूरा अंधेला हे। अब नहीं बनही तैसे लगत हे। तो चला, जैसे बनही तैसे आप मन मोर साथ बने रहा वीडियो में, ठीक है। त अंगना के लाइट ला जलायल गए संगवारी हो, तो जला दिस, तबो नहीं दिखे। अउ देखा, चांद ह दिखत हे, है ना? कैमरा? है? कैमरा में दिखत? हाँ, मस्त दिखत हे। गिरे मत। उहू साथ हे। अपराध मत जावा कहीं। उहू साथ हे, ओमा कोई जरूरत नहीं है। आदमी जेला बुरा मानथे, जेला समझ ले के ओला बोलथे, गलत बोलथे। मरघटिया जैसे आथे, आदमी नहाथे धोथे, हाँ। है ना? तो मरघटिया, है ना? तो ओकर ले शुद्ध कोई जगह नहीं है। हाँ। कि आदमी के शरीर पांच तत्व बने हे, और वही नंगी ओकर खत्म होना है। तो जागत रहे तो आए काबर नहीं आज रे? काहे कि वही जन्म देना, वही मृत्यु देना। आप जानती हो ना, मैं जगता हूँ। जगता है तो पूरा पूजा खत्म हो गया। नहीं आते बेटा, बैठते थे एको घंटा। क्यों नहीं आया? अब वो सुनते हैं। क्या करता मैं? यहाँ पर घंटी बजाता। हाँ। कम से कम घंटी बजाता, चल। अरे मेरा चेला अगर उठे रहता ना, तो मेरा जुबान नहीं काटता, वो आता। तो मेरा चेला सो गया है। चेला खा रहा था मैं। तो कब जल्दी सो गए? वो सो जाता है। तो दीपावली के दिन कैसे करही? अउ नहीं बैठे। कौन? देबू? हाँ। फटाका के नाम से देखबे तो कतका मजा आही। हाँ। पापा। प्रसाद बस लता। ये प्रसाद बस। बिहान हाँ खाबे। भात ला नहीं खाओ अभी। भात ला? हाँ। खीर। हाँ। खीर बने ना? खीर बने, तेल दे दे, प्रसाद नहीं। हाँ। ओला खाना खाए के समय खा लेबे खीर ला। अब का खा, भात नहीं खाओ। काहे? ये दे। ए, मीठा दे दे ना। सब चीज जबकि अतकी करी हो तो पेट भर के बेटा, अउ का भात खाओ। हाँ। ओ, खाई से बने भात बाबू हा। अरे माँ, खाना भी दिए रहे हो। बने खाइस हे? हाँ। भात भी दिए रहे हो, पूरी भी दिए रहे हो। खीर ला मना कर दिस, नहीं। ओला नहीं कहत हँव, भात बाँचही थोरी कहत हँव। नहीं, नहीं बाँचे। ये दे, अच्छा था, फिर भाग गए। यानी कैसे वो मंदिर में खड़े हो, और सामने वाला खुश। ये ले। ए, आ। पूरा खींचा था यार। चुंबक का तो चिरावत हे बस। ए, हाँ। ए, के भाई? अंडा वाले। वो ना। अरे। नोहा? मोला काबर दे? नहीं देवता, खाली मैं खाऊँ। अंडा वो खुद नहीं खाए, वो हमन साथ अंडा वाले लाबे नहीं, कुछ मिठा उठा नहीं ला। केक ला भी नहीं ला। मैंने करता। अंडा फंडा कुछ मुर्गा मछली वाला हम लाबे नहीं करत। 10 बज गए। अब ऐसे नियत का कौन सा भी लड़ाई करके धोखा मार। कभी हफ्ता देखा ना, रोज खा खाता है का, कहाँ एक नियत कोई ओकरे से तो मैं है ना, तो मैं कर रहा हूँ, अब वो चीज, वो दिन को दिन बेटी का साहब ने खुद ही कहा। अलग बर्तन है। हाँ। वो कलछुल अब तो मैं कहे, तेल ला सब बर्तन में उलट दे। बोले, मार्च समझ ले। हाँ, नहीं लेवाना है। पूरा सब वो होते जनवरी मोर हो जाए क्लियर, हाँ। एक ठो किस्त है। चल नानी, ओ घर 10-11 बजत हे भाई, चल, तो वो खाबो चलो पीबो। नानी। चल, और धर ला। काला धर ले, खाबे त खाबे। खाबे।